इन्होंने बिरलवान ने जितना बड़ा काम कर दिया, मैं तो ये मानू था कि इतना बड़ा काम। मैं भी, मैं तो न्यू करता भाई साहब, किमे 50 एक हजार की करियो, किमे तो है रहे हैं आपके 50 रल के एक झोटी का। हाँ, एक गाय तो पहला बांध दी थी एक भाई ने, हाँ, मतलब एक म्हैस का जुगाड़ है और लेकिन रणबीर भाई ने तो भाई बड़ा काम कर दिया भाई। बच्चा के अंदर मान ले जुकर दूध मुंह में तो गया था नहीं तो न्यूए धार कढवा दी। कल मैंने भाई की लाइव देखा था। सारे भाइयां ने राम राम। फिलहाल खेड़ी जालब गांव में मौजूद हैं, हल्का नारनौंद, जिला हिसार में। और भाई एक माँ बेटी यानी म्हैस आप देखण लाग रहे हो, दूसरा ब्याई है, दूसरे ब्यांत की। और पीछे यू काफिला देखण लाग रहे हो, आपने देख्या वीडियो बनाई थी 2 दिन पहले, दीपक पंडित खेड़ी, एक हादसा हो गया। उस हादसे के अंदर उस किसान के छह पशुओं की मौत होगी, दो गर्भ में थे और किसे जहरीला पदार्थ तै उनकी मौत होगी। और फिर हमने बोला रणबीर लोहान जी को कि भाई साहब मदद करनी है, हर जगह मदद करें हैं तो उस इंसान तै एक उम्मीद लगाई जा सकै, आस लगाई जा सकै है, लेकिन यूँ पता नहीं था कि इस तरीके की मदद करेंगे। मखा भाई साहब किमे 51, 31 इस तरीके की करियो मदद, लेकिन सारी जानकारी दे देंगे आपने, कह रहे थे। सोयन भाई जी, राम राम। राम राम जी, नमस्ते। वोट मांगण जा रहे थे, यू के कर दिया न्यू काफिले में? ऐसा था हाँ जी। कि मैंने आपकी वीडियो देखी थी। हाँ जी। भाई, ए टू जेड हरियाणा, सोनू जी पहुंचे खेड़ी में। भाई काला ने बताया। अच्छा, नमस्ते भाई, नमस्ते। तो दीपक पंडित जी हैं, हाँ जी। उनके पशु सारे मर गए। बस। तो मखा भाई, तो दीपक पंडित के नहीं मरे, तो अपने मर गए। दीपक पंडित कल्ला के करेगा, है ना? छह पशुओं की, सारे गुजर गए जी उनके पास, और था ही नहीं कुछ। जमीन जायदाद। जमीन के बारे में भी आपने बता रखा था। पिताजी बीमार जमीन भी नहीं है, पिता बीमार है, लकवाग्रस्त है, घर में कोई और इनकम है ही नहीं। तो फिर किसान के पास तो, मजदूर के पास तो इनकम एक ही है कि अगर खेत हो तो खेत का, और नहीं तो पर पशु का। अब दीपक पंडित के पास तो खेत भी नहीं है और पशु थे वो गए मर, तो इसके बच्चे पढ़ेंगे कैसे, यो कहाँ से स्टार्ट करे, ये सारी चीजें। हमारी भी कोशिश या थी कि एक भाई ने, जगता ठेकेदार बिजली का काम करा है अपना भाई, उसने गौ माता तो दे दी। मखा भाई इतनी क मदद हो जाए, सारे भाई काला और किसान यूनियन वाले सारे बतलाए कि एक म्हैस जुड़ जे, काटी आ जे, बेचारा पैल कना रख भाई, बालकां दूध हो जाएगा, अपना कर लेगा गुजारा। हम तो सोनू आपकी वीडियो देख के ने फैसला कर लिया, छोटा भाई जसवीर से बात करी अमेरिका, तो न्यू बोला, भाई जिसके घर काली उसके दिवाली। बोला फिर काली का प्रबंध करो। अच्छा। तो फिर अपनी पीछे तो हर जगह यारी इंडिया के जो हमारे जितने भी साथी हैं, यो सुमेश है, यो रात ने, मखा भाई इतना सोण कोन दिंदा, इतना म्हैस नहीं टोहगे। तो जिसने भी फोन करा, एक के बात कहता, बोले एकदम थोड़ी होया करे। मैं बोले एक के दम होगा, बिना भैंस जांदे ही कोना अगला घरां भाई। तो तड़के मखा दीपक पंडित के घरां धार जरूर चोवेगी। तो मतलब देखो, कोई बीमार होंदा या कोई उस तरीके का, हर जगह पैसे की मदद तो आप पहुंचो हो। हमने भी या तो उम्मीद कोन थी, क्योंकि फोन करया था, न्यू होगा था, मखा भाई साहब लाइयो सहारा, एक म्हैस का जुगाड़ सा हो जे। हाँ। फिर आपने इसे का जुगाड़ कर दिया। हाँ, तो फिर पता है क्या है, आज घर में जरूरत है इन चीज की। अच्छा, ले आया कौन, इसके बारे में कौन बताया इसका? आपने बेरा के कम में ब्याह से कड़ा है। सुमेश भी राज भाई। यार इंडिया भाई के कम में ब्याह की, एक तो नहीं बता या दे। दूसरा ब्यात की है भाई। अच्छा, दूध कितना का है? या दूध है भाई इसका, या 9 एक दिन की हुई, 8 किलो दूध है। 8 किलो दूध। हाँ, तो मैं तैयार है। काटी है भाई नीचे। आज भाई आगे आज। थे हमने रात ने। आज आगे आज सुमेश, एक बार उन भाइयां ने और बताया भाई। काले, राम राम भाई। भाई बिल्कुल राम। भाई आपने भी बड़ी हिम्मत मारी इस भाई का दुख में, आप गल्ला आए, उस दिन आपने मदद भी कराई और मदद पहुंची। भाई साहब तो हमने जिक्रा करया, मखा जी करियो कुछ मदद, और उम्मीद तो यही थी भाई किमे 31, 51 दे के एक म्हैस का हाँ, अपना ये जिक्रा चल रहा था भाई, वो भाई आओगा जिक्रा, हाँ, किमे देवेगा। तो देखो, ये भाई ने जो मेहनत कर रखी थी किसान यूनियन में, किसानां खातर जो संघर्ष कर रखा था भाई, उस एक फर्ज बना था। जिसके छह पशु डांगर थे, वो छह को छह गुजर जावा, दूध पर निर्भर था, तो मतलब कुछ भी नहीं रहा घर में। बच्चे की फीस भी, घर के खर्चे भी हुए हैं, बहुत काम हुए हैं। लेकिन भाई, हाँ ना, जमीन भी कोनी, पांच, इसके बाबू और पांच भाई हैं, उन पे मतलब, पिताजी का लकवा है। हाँ, 2 बीघे जमीन है। हाँ, लकवा तै ग्रस्त है फिलहाल भी, बेड पे, हाँ, खाट पे है। तो मतलब फर्ज बना सोनू भाई अपना, आप जैसे साथियां की, पत्रकार और साथी भाई रणबीर लोहान ने जितना बड़ा काम कर दिया, मैं तो ये मानू था कि इतना बड़ा काम। मैं भी, मैं तो न्यू करता भाई साहब, किमे 50 एक हजार की करियो, किमे तो है रहे हैं आपके 50 रल के एक झोटी का। हाँ, एक गाय तो पहला बांध दी थी एक भाई ने, हाँ, मतलब एक म्हैस का जुगाड़ है और लेकिन रणबीर भाई ने तो भाई बड़ा काम कर दिया भाई। बच्चा के अंदर मान ले जुकर दूध मुंह में तो गया था नहीं तो न्यूए धार कढवा दी। कल मैंने भाई की लाइव देखा था, तो इसने कहा था कि मतलब भाई तड़कै दीपक पंडित के घेर में धार काढांगे, मतलब घेर में धार कढवा। ढुआ दिए भाई, मैं तो भाई का बड़ा शान मानूं हूँ भाई। चलो, फिर भी इंसानियत हर जगह। हाँ, इंसानियत बिल्कुल, आत्मा तै जो मदद करी भाई, वो बिल्कुल सराहनीय काम करा है। दीपक पंडित नै इस चीज का हौसला मिलेगा। और आगे भी एक बड़ी बात और है, जिसने किसानां खातर काम करया, मतलब लगातार 13 महीने किसानां खातर काम करया, तो वा कमाई भाई का आज काम आई है। और किसानां नै भाई देख ले, किसानां का काम करया, तो चार गुणा करके ना वापसी किसानां नै देने का काम करया। और देखो, वा चीज है, न्यू कहा करै भाई, मैं बताऊं था ना कि पूरी खेड़ी में, दनुआए में किसे नै छोटा बालक नै पूछ लियो, दीपक पंडित कै जाणा, छोटा बालक भी ले आओगा। यानी या इसकी कमाई है। गरीब जरूर था, लेकिन दीन ईमान और ईमानदार बंदा था, और इसने दिखाया कि कितना अच्छा काम करेगा। और कर्म ए माणस का अगाड़ी बण्या करै। मुकेश लोहान जी हैं भाई, इनका भी टेंट का काम है यार, इंडिया तै भी जुड़ रहे हैं, भाई साहब तै भी जुड़ रहे हैं। तो लोहान साहब, म्हारी भी न्यू एक, मेरा काला जिकरा तो न्यू चल रहा था, मैं काले में 50 एक हजार की जे भाई साहब मदद करते हैं, 70-80 आ रहे हैं भाई, 31 की एक म्हैस आ जाएगी, लेकिन न्यू तो पता कोन्या, म्हैस ले आऊंगा। देखिए, जो समाज में काम करे ना, हम पैसे की वैल्यू लगाते हैं, लेकिन यहाँ काम की वैल्यू है समाज में जो काम करता है। देखो, पैसे वाला पैसे देता है, जैसे भाई साहब हैं, पैसे की मदद करते हैं, लेकिन जो गरीब आदमी समाज में काम करे, धरातल लेवल पर काम करे है, समाज की काम, उसकी ये वैल्यू होती है कि उसके अगर कहीं सुख दुख में काम आता है ना, वो भाईचारा काम आता है उसका। और आज भाई की, पंडित जी की ये जो सराहनीय काम करया इन्होंने समाज के लिए, आज उसका फल उसको मिल रहा है। हाँ, हाँ। भगवान ने उसका आपदा गेर दी थी, लेकिन भाईचारा उसके साथ में खड़ा हो गया। जिस तरह वो भाईचारे के साथ खड़ा था, लेकिन भाईचारा आज उसके साथ खड़ा हो गया और उसके दुख में शामिल हो गए सारे। तो भाई अंदर आपने दिखावांगे। देखो, यू घेर है, जब वीडियो बनाई थी, देखो इसके बाहर तै भी आपने पता चलेगा हालात से। और भाई बड़ी खुशी मिली आज।